कृकिना खारक खिया से हर निहाला जनमिया एहो विश्वकर्मा बाबा। आज जो भी गाड़ी चलाता, मोटर चलाता, हवाई जहाज चलाता, आज हमारे भैया का डीजे है, साउंड सिस्टम है, सब हमारे विश्वकर्मा बाबा का दिन है ना। आज उन्हीं के सारे सब चलते हैं, ये कहने ही क्या। हाँ हर की ना खारक खिया से हर निहाला जनमिया एहो विश्वकर्मा बाबा। हर की कथिए में लेला आवता एहो विश्वकर्मा बाबा। हर की कथिए में लेला आहो विश्वकर्मा बाबा। बोल सच्चे दरबार की, बोलिए बाबा विश्वकर्मा की। क्या बात है? बिना खार चोखिया से। लड्डू चढ़ाया जाता है। और कहना है क्या? क्या कहना है? लड्डू चढ़ाई बाबा के खोबा भोगा लगई हम विश्वकर्मा बाबा। आहो विश्वकर्मा बाबा। लड्डू चढ़ाई बाबा के खोबा भोगा लगई आहो विश्वकर्मा बाबा। आया सनी पर देवई बाई ठाई आहो विश्वकर्मा बाबा। आसनी पर देवई बाई ठाई आहो विश्वकर्मा बाबा। क्या बात है? और हमारा घर में बाबा विश्वकर्मा अयथिन। हाँ जी। और का करब? हमारा स्टूडियो में भी आई थी। सही में? हाँ। एकदम भगवान नहीं है। हाँ जी, कल पूरा मिठाई बांट हुआ था। मगहिया बंदरा पर। हाँ जी, मगहिया बनना पर। आई कहने का क्या कहना है? धोती पहनई बाबा के गमछा ओढ़ई आहो विश्वकर्मा बाबा। आहो विश्वकर्मा बाबा। धोती पहनई बाबा के गमछा ओढ़ई आहो विश्वकर्मा बाबा। अपन जी से पूजा करावई आहो विश्वकर्मा बाबा। पंडित जी से पूजा करावई आहो विश्वकर्मा बाबा। आहो विश्वकर्मा बाबा। आहो विश्वकर्मा बाबा। साथिये में लिखला नया साथा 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 आहो विश्वकर्मा बाबा। आरी की कथिया में लेला आवाता आहो विश्वकर्मा बाबा। बोलिए बाबा विश्वकर्मा की जय। सच्चे दरबार की जय।